मैं रात ना सोया पड़ा था, 1 बजे इंस्टाग्राम पे उसके भाई के मैसेज आए। इंस्टाग्राम? इंस्टाग्राम पे। मैं उससे पूछणा, भाई, ये मैसेज तो भाण भाई के नाते के कोनी। फिर उसने कोई जवाब नहीं दिया। मैंने उससे बोला, भाई, तू नंबर दे मन्ने इसका, मैं बताऊं इसने, हैं? यो भाई बन के इस तरह वीडियो भेजे ना, ऐसा तो कुछ भी कोनी। और उस दिन या दोनों बालकां ने छोड़ के भागी जी। दोनों है नहीं? उस दिन भी या दोनों बालकां ने छोड़ के भागी थी, अड़ोसी पड़ोसी भी इस चीज के गवाह हैं। वा कहने की, ये तो मेरे बुआ के लड़के पे धक्का शक करे। अच्छा। मैं बोला, जी, धक्का शक कोनी, ये वीडियो है ना जो मन्ने महिला थाने में दिखाई, ये भाण भाई के नाते की हो ना, तो मैं गलत हूँ जी। रिश्ते नाते हंसते खेलते परिवार ने कुकर बर्बाद कर दिया करें। आज की इस वीडियो तो तम देख लो भाई। फिलहाल हम मौजूद हां बरवाला शहर में। अर भाई, आज जो ये मुद्दा है, यो रिश्ते नाते ने तार तार कर दे है। भाई बहन का रिश्ता, मतलब, न्यू कहा करें, बुआ का लड़का अर रवि, तेरी वाइफ के साथ? मेरी वाइफ के साथ। कितने महीने बाद पहले बेरा लग गया था तन्ने? मन्ने 1 महीने पहले लगा था जी। 1 महीने पहले? हाँ। 1 महीने तै रवि ने नू बेरा पट गया था कि मेरी जो पत्नी है, उसके संबंध है उसी की बुआ के लड़के के साथ। भाई, बहुत, मतलब, मैं नू कहूँ कि या वीडियो हैरान कर देने वाली है, सोचण समझण की शक्ति ने खो देने वाली है। उस बुआ के लड़का ने भाई किते कुआ, जेरा, मतलब, इसी चीज तो पाई नहीं, और उसने यो कुकर्म कर दिया। दो छोटे छोटे बच्चे, एक लड़का, एक लड़की, और घर में सिर्फ एक तेरा भाई और तू, छोटी सी फैमिली है। नू नी कहा करें भाई, छोटा परिवार सुखी परिवार, लेकिन कुछ नजर इसी लाग जाया करे परिवारां के, वा नजर रवि का परिवार का लागी। और खुद इसकी पत्नी की बुआ का छोरा, यानी इसका साला है, इसकी पत्नी ने लेके फरार हो गया और शादी कर ली उन्ने। शादी का पता नहीं जब तक। वो तेरी फोटो पे हस्बैंड वाइफ लिख रहे हैं। फोटो डालने रहे मेरे पास तो। अच्छा। शादी का पता नहीं मैंने करी है कि नहीं करी अभी तक। बाकी मन्ने कुछ नहीं पता, बस वो तो फोटो डाल रहे हैं मेरे लगे। भाई, यो जले मरे। तो तन्ने 1 महीने पहले कुकर बेरा लग गया था और तन्ने उसको समझाया क्यों नहीं कि भाई, ये काम गलत है? और जब तू शादी हो रही है, तू भी बढ़िया है, मकान भी तू बढ़िया बना रहा है, काम भी तेरा बढ़िया था, फैमिली में कोई डिस्टर्ब, भाई, नू नी कहा करा, भाई, मैं तो सासू तै तंग हूँ, सासू भी बेचारी अपने सुरग सिधार रही है। नू कहा करा, भाई, सुसरा निकम्मा है, सुसरा भी अपना, भाई, सुरग सिधार रहा है। और यो घर में अकेला भाई है, एक भाई का भी कोई थोड़ी दिक्कत रहे जी। दिक्कत रहे? हाँ, दिक्कत रहे उसके तो। तो फिलहाल मैं नू कहूँ भाई, हंसता खेलता परिवार ने, मतलब, भरी थाली का ठोकर मार के ने, इसकी पत्नी जो है काजल, वा इसने छोड़ के चली गई, अपने फूल से बालकां ने, मासूम से बच्चे, इनने यो कुकर संभाल रहा है, कुकर पाल रहा है, मतलब, समझ में नहीं आ रही दुनिया कौन सी। एक तो नू कहा करा भाई, नरक का रास्ता खुला पड़ा है, नरक कानी दौड़न लाग रहे हैं, और सुरग ने तो नू कहा है, चाहे खुला हो चाहे बंद, म्हारा जाण का जी नहीं करता। तो रवि भाई, नू बताओ, आपने कुकर बेरा लग गया था 1 महीना पहले, के कहानी घटी थी आपके? 1 महीना पहले जी, मैं रात ना सोया पड़ा था, 1 बजे इंस्टाग्राम पे उसके भाई के मैसेज आए। इंस्टाग्राम? इंस्टाग्राम पे। तेरी वाइफ इंस्टाग्राम खुद की आईडी थी एक? खुद की आईडी थी उसकी। अच्छा। बेबी के नाम, बेबी चित्रा के नाम से। तो 1 महीना पहले मैसेज आए थे। मैं उससे पूछना, भाई, ये मैसेज तो भाण भाई के नाते के कोनी। फिर उसने कोई जवाब नहीं दिया। मैंने उससे बोला, भाई, तू नंबर दे मन्ने इसका, मैं बताऊं इसने, हैं? यो भाई बन के इस तरह वीडियो भेजे ना, ऐसा तो कुछ भी कोनी। फिर जी 3 दिन बाद, वा उस दिन सुबह 6 बजे उठ के तो तैयार होगी मायके के वास्ते जाने। अच्छा, जिस दिन तन्ने बेरा लग गया, हाँ। जिस दिन तन्ने भेद पड़ गया, उसके भी नू समझ में आएगी, भाई, ओ हो, इब तो तू ठ्यागी। ठ्यागी। तो 6 बजे मैं उठ के ना बोला, भाई, मन्ने काम पर जाना है, अर तैं चाय बना ले। कोनी बनाई जी चाय, उसने कुछ भी नहीं बनाई। उसके बाद फिर या पड़ोस में मेरी बहन रहवे, मैंने उसको दो लप्पड़ मारे, मैं, कोई नहीं, तू आज जाके दिखा तेरे मायके में, मैं तन्ने बताऊं। यानी आपकी झगड़ा तो होया उस दिन? झगड़ा होया, बस दो ही लप्पड़ जी। फिर मेरी बहन कहने की, मैं इसने समझा दूंगी रवि, तू तेरा काम पे जा। मैं उस दिन काम पे गया जी। सगी बहन रहे तेरे? हाँ, सगी बुआ की लड़की है मेरी, सगी। अच्छा, वा बुआ की लड़की। वो कहने की, भाई, राड़ तै बाड़ अच्छी होती है। बुआ की लड़की उससे की? नहीं, मेरी बुआ की लड़की शायद। अच्छा, मेरे लगते घर है। ठीक, हाँ। ठीक, ठीक। तो वो बोली, भाई, तू घर तै काम पे बग जा। उनने टिफिन पैक कर दिया मेरा, मेरी बहन ने, मैं काम पे बग गया। फिर पीछे तै फोन आता है मेरी बहन का, भाई, बेबी नू नू के माटी का नाम लेके गई थी, मैं जाऊं माटी लेके आऊं भाई, चूल्हा बनाना है। अच्छा। फिर उसके बाद नी जी, 1-1.5 घंटा बाद फिर हटके फोन आया मेरी दीदी का, नू कह अभी तक कोनी आई। मैं, कोई नहीं, अड़ोस पड़ोस में बैठ गई होगी किसे के। फिर 1-1.5 घंटा बाद फोन करा, कोनी आई। मतलब 2-2.5 घंटे हो गए? 2-2.5 घंटे हो गए जी। फिर मैं सोचा, भाई तो कोनी आवा बा। और उस दिन या दोनों बालकां ने छोड़ के बग्गी जी। दोनों है नहीं? उस दिन भी या दोनों बालकां ने छोड़ के बग्गी थी, अड़ोसी पड़ोसी भी इस चीज के गवाह हैं। अरे भाई, और इस पे रूस के न जाना होंदा तो मतलब भाई, इस तो मनमुटाव हो गया था भाई, इसने उसके दो थप्पड़ मार दिए थे, तो अपने बालकां ने लेकर कम से कम मायके तो जांदी। उस दिन भी बालकां ने छोड़ के बग्गी थी जी। जांदी तो वो उस दिन। उसके गेल। अच्छा। उस दिन उसके अलावा पैसे पासे कुछ भी कोनी था। उस दिन ना मैं दे के गया था जी उसने। 50-60 रुपए दूध चीनी के जो है ना, वो दे के जाया करता, अच्छा। अलमारी की लॉक कर राखी थी। क्यों मन्ने जब इसी चीज पकड़ी जावे, फिर विश्वास कोनी होंदा। फिर उसके बाद जी 3 दिन बाद उसने मेरे पे केस कर दिया झूठा, मारपीट के मैं घर तै काढ दी। अच्छा, फिर बाद में वो यहाँ तक तेरे पास में जाने के बाद केस भी कर दिया? केस कर दिया उसने झूठा, मारपीट का भाई, मारपीट का झूठा केस कर दिया भाई, मेरे गेल मारपीट करके मैं घर तै काढ दी महिला थाने में। अच्छा। फिर 3 दिन बाद मेरे पे महिला थाने में तै फोन आया, भाई यूं यूं एफआईआर हुई है, आपने आणा पड़ेगा। मैं कोई नहीं जी, आ जाऊंगा मैं। मैं 3 दिन बाद आया जी। आके ने महिला थाने में म्हारा फैसला होया था। वा कहण लगी, "ये तो मेरे बुआ के लड़के पे धक्का शक करे।" अच्छा। मैं बोला, "जी, धक्का शक कोनी, ये वीडियो है ना जो मन्ने महिला थाने में दिखाई, ये भाण भाई के नाते की हो ना, तो मैं गलत हूँ जी।" वा फिर बच्चा पे हाथ रख के नू बोली, "मैं आज के बाद उससे बात नहीं करदी।" अच्छा, उन्ने नेम कर दिया? नेम कर दिया जी। अपने इन्हें बच्चा का? इन्हें बच्चा का नेम कर दिया। फिर उसके बाद जी विश्वास कर लिया मन्ने, कोई नहीं। 3 दिन रही है जी मेरे लवे। तीसरे दिन मेरी सासू आई, वा मिल के बग्गी। उस तै अगले दिन होके ना फिर वा आगी, आपके घरां बग्गी मेरी लुगाई। फिर अगले दिन होके मेरी गुड़िया ने रात ने, 26 तारीख की बात है, रात ने 9 बजे आके ना मेरी सासू मेरी इस गुड़िया ने लेगी। अच्छा, आपकी गुड़िया, आपकी सासू सिर्फ इसने लेगी? इसने लेगी गुड़िया ने। अच्छा। और वा उरे थी। फिर अगले दिन होके मेरी वाइफ का फोन आया, मैं काम पर बग गया जब, मन्ने कहा, "मैं घरां जाके आऊँ, अपनी गुड़िया ने ले आऊँ।" मैं, अच्छा। कोई नहीं जी, ले आ तू गुड़िया ने लिया, 27 तारीख की बात है जी। मतलब इतना पाबंदी कोन लगाई? पाबंदी फिर भी पाबंदी कोन कुछ भी नहीं लगाया जी मन्ने, कोई नहीं, हो गया सो हो गया, आगे संभल जा भाई, हैं, कोई नहीं, गलती है, भाण भाई का नाता थारा, हैं, मैं कोनी शक करदा। फिर भी मन्ने कोई छूट दे दी। भाई, भाण भाई का रिश्ता ऐसा हुआ है, पवित्र रिश्ता हुआ है, मतलब बाण है नी, जो राखी है, जो उस धागे ने बांधे है, वो नू कोनी बांधी अक भाई यो जो धागा है यो मन्ने बांध दिया और अपना भाई फॉर्मेलिटी कर ली। लेकिन यो राखी का जो धागा है ना, यो बहुत पवित्र बंधन हुआ है, बहुत पवित्र रिश्ता हुआ है, और उसको इनने तार तार कर दिया, जिस हिसाब से रवि का कहना है। फिर जी मन्ने 28 तारीख ने फोन करा, वा बोली मैं कल आऊंगी, मेरे पापा बीमार है। मैं कोई नहीं, तू दवाई दुआ आ। अगरुआ मोड़ लेके जावे थी। फिर अगले दिन होके फोन करा, नू कहा मैं कोनी आंदी, मेरा पापा बीमार ज्यादा हो रहा है, मैं तो मरण हो रहा है। अच्छा। मैं कोई नहीं भाई, तू दवाई दुआ। ठीक, अगले दिन फोन करा 30 तारीख ने, फिर भी वही जवाब। 31 तारीख ने मन्ने सुबह 7 बजे फोन करा, मैं बेबी अपने शादी है 2 तारीख की, मेरे सगे चाचा के लड़के की शादी थी 2 तारीख की। अच्छा। तो मन्ने फोन करा, आज अपना बहन बूण और आएंगी और तू घरां आके ना सफाई कर ले, अच्छा कोन लगदा भाई बेबे और मैं और तैं घरां ना पावे। ठीक बात। हैं? तो वा बोली, मैं आ जूंगी 12 बजे तक। अच्छा। इस तै ऊपर मेरी कोई बात नहीं हुई, ना बालकां की हुई। ये मेरी सासू का है, तना बालक की खुद ने की है, मन्ने ऐसी कोई बात कोनी की। 31 तारीख ने मेरी सासू खुद चढ़ा के आई है उस छोरे के गेले। उसने? हाँ, उस छोरे गेले मेरी सासू खुद चढ़ा के आई है। मेरी साली और मेरी सासू की साजिश थी या उसने भेजने की। इस बात का कुकर बेरा लग गया कि भाई तेरी सासू ने ही उस लड़के के साथ बिठाई हुआ? ये मेरे भी कॉन्टेक्ट है जी गेबीपुर में इतने। अच्छा। तो जो ओड़े रेहड़ी राड़ी लगावें, ओड़े तो मन्ने भी बेरा है, मन्ने भी जाणे वे इतने तो। अच्छा। जीजा के नाते तो गाम राम तो जाणे हैं। शुभ चिंतक ने तेरे ते इन्फॉर्मेशन दी। ली, ठीक। नू कहा भाई बस में चढ़ा के आई थी और बैग था इसके हाथ में। मेरी सासू का कहना यो है, एक जोड़े में गई है, एक जोड़े में गई है तो मेरे घर तै नए नए जोड़े। किसने कही? तेरी सासू ने? हाँ, एक जोड़े में गई है घर तै तो, और 20 रुपए लेके गई है। यहाँ तक जी चांदी की पजेब बेच गई वा, ठीक, जो टूम टिक्की थी वा बेच गई। 10,000 रुपए मेरे लॉकर में थे, गल्लक में। तो वे सुबह मेरे तै 7 बजे नू कहण लगी, भाई रवि, इसमें अपना कपड़े कुपड़े पड़े हैं और तैं इस लॉकर ने खोल जा। ये बच्चा के ऊपर जी नेम ठा जा जो लुगाई, तो विश्वास करना बने। मन्ने विश्वास कर लिया और मैं लॉकर की चाबी उसने सुबह दे गया। मन्ने नू कोन बेरा था या मेरे गेले नू करेगी। और उसने बेरा था ये पैसे किस चीज के हैं। पैसे थे जी मेरे एक गेट के और शादी के उनके कपड़े लत्तू के। अच्छा। हाँ, इस मारे फिर कोई बातचीत नहीं, मन्ने कोई नहीं, लेगी, लेगी। फिर मन्ने श्याम ने करा, मैं बेबी तैं सारे पीसे लेगी? नू कहा कोई नहीं, मैं लेगी, अगले दिन होके आऊंगी तो मैं दे दूंगी। अच्छा। मैं कोई नहीं, फिर भाई तेरे पे तो मेरे पे है, मैं कम से कम मेरे चाह पानी के तो छोड़ जांदी 10-20 रुपए। नू कहा गिरवाऊं, मन्ने फिर नाट दिया, मैं कोई नहीं गिरवाने। इस चीज की भी मेरे पर रिकॉर्डिंग है भाई, बेकल ना वे कि मैं भी के मैं, तो इन चीजा की, सारी चीजा की मेरे पर रिकॉर्डिंग है। फिर जी 31 तारीख ने जिब वा गई, मैं श्याम ने आया 7 बजे। और दिन में 12 बजे फोन करा मन्ने जब उसकी बहन के पास, वा बोली, हमने बस में चढ़ा दी। अच्छा। मैं बस में चढ़ा दी, थमने उसका फोन बंद क्यों है? नू कहा, फोन तो उसका बंद हो गया होगा। उसके बाद मन्ने अड़ोसी पड़ोसी आला करा। तन्ने नू नहीं कहा कि भाई वा पहुंची है नहीं उरे घरां? ना, या बात तो मन्ने की, हाँ। पहुंची तो कोनी बे। हाँ। फिर वे कहण लगे, एक बार पता कर ले। मन्ने पता करा पड़ोसियां तै, कोनी पहुंची। मैं कोई नहीं, ओड़े होगी, बस झूठ बोलदी होगी करके। फिर क्यों हमेशा चले करदी नहीं, वा मेरे अलावा एक बार फोन करे करदी, भाई मैं इस टाइम आऊंगी, इस टाइम चलूंगी। अच्छा। और कदे बच्चा ने कोन छोड़ के आवे थी। इब का वा बच्चा ने ओड़े छोड़ के आ गई। जो मेरी सास, फिर श्याम ने मन्ने 7 बजे आके देखा घरां, कोई कोनी पाया जी मन्ने। ना मेरी लुगाई पाई ना बच्चे। इब आदमी एकदम ताब है जी। काम पे था मैं, 7:30 बजे उमरा गाम में था, हंसी के पास। तो आके ना मैं बारणे में बैठ गया माथा पकड़ के। मैं साले बच्चे कोनी, अर वे बोले हमने चढ़ा दी। आदमी का धक्का लगे जी। फेर मैंने मेरी साली लवा फोन करा, मेरी साली ने पड़ते के बोला, न्यू कह, बा तो टपगी जड़ा जाणा था उसने। अर भाई तेरे घर में ना फोन, ना टीवी, ना कुछ। अच्छा। हैं, बा तेरे लवा क्यों रहेगी? ये मेरी साली के शब्द थे कहने के। वे तो खुश हैं जी भेज के उसने। अच्छा। ज्यादा। उन नाते रिश्ते का कोई मतलब नहीं। परसों मेरी बात हुई है उनके गेले। नहीं, जो बालकां ने रात दिन नाना नानी राखा करदे, उनने 2 तारीख ने मैं बुला के झूठ में सुबह 5 बजे नू बोले, भाई हम तेरे गेले लाग जांगे, उनने टूंढ्या कड़ै है बा। तो उनने साजिश रची बच्चे देने की। अच्छा। मेरे ते बच्चे पकड़ा दिए उनने। न्यू तैं चाल आगे आगे, हम तेरे पीछे पीछे आए। मैं पीछे पीछे आओ कोई नहीं था, आ जाओ भाई, मैं भी इतना चंट बो कोनी भाई, चालाक। भाई मैं इनकी चालबाजी समझूं। और या बात हुई जी, मैं चल दिया बालकां ने लेके। मैंने बरवाला का फोन करा, आ जाओ थाने में। न्यू कहा, इब थारा म्हारा नाता क्या? मैं थारा म्हारा नाता, थम ना कम से कम बालक तो दिख दोगे, इनकी वजह तो खड़े हो जाओ। वे तो साफ ना मना कर गए। भाई उनका तो हाथ है, खड़ा ही करेंगे फिर वे। बिल्कुल। हैं? मना कर गए। कर गए साफ ना। मेरी ससुराल में तो कोई आया। नू कुकर बेरा लग गया था ना, अक वा उस बुआ का लड़के के साथ में ही है? बा जी, मैंने 31 तारीख ने जिस टाइम बा गई थी ना घर तै, तो बरियाली में मेरी बेबे रहे, ठीक, मेरा जीजा है, मैं भी जांच पड़ताल तो करूंगा थोड़ी बहुत। मैंने उस लड़के के बारे में पूछा, मैं भाई यो विजय नाम का लड़का है कोनी घर, हाँ, बरियाली गांव में। मेरे जीजा का शाम ने फोन आया, नु रवि यो तो कोनी, इसके घर के क्या, यो काम कुम पे गया है। मैं कोई नहीं, एक दो दिन बाट देख ला। उसके घर पे फिर तन जाना चाहिए था, उनके माँ बाप तो बात करनी चाहिए। उसके माँ बाप तै बात करी, नु कह, तैं तेरी लुगाई ने रोक दा, फलाना ढिकड़ा, वो तो मैंने सुना है। मतलब उल्टा चोर कोतवाल को डांटे, वो बात हो गई। मैंने डांटने लग रहे हैं। इब भी उसके बाप की धमकी आई थी, नु कहा, तेरे तो जो बाल पाड़ा जा, वो पाड़ ले मेरे छोरे का। और मेरे ससुराड़ी भी वो बोल रहे हैं, भाई, जो तेरे तो बाल पाड़ा जावे ना, हमारा पाड़ लेते हैं। मेरी साली मेरे गेला इतना भद्दा बोले, मैं अपना वे रिकॉर्डिंग और वे ऑडियो जो है ना, वे सारी भेज दूंगा आपके लिए, मैं सुना दूंगा आपने। और वे मीडिया में सुना नहीं सकते, क्यों इतना भद्दा बोल रखा है उनने, मेरी सास ने और मेरी साली ने। सारी चीजां की कोई मर्यादा हो है, उन मर्यादाओं को लांघ्या नहीं जा सकता। लेकिन हम एक बात जरूर कहना चाहेंगे, देखिए, छोटे छोटे मासूम जिनका उनने भविष्य बनाना था, पति पत्नी ने मिलके भी इनके बारे में कुछ सोचना था, पढ़ाने थे, लिखाने थे, बड़े करने थे, इब ये माटी में रुल गए। इब यो काम पे जावे, अगर इन बच्चे ने पाले, अगर घरा बैठ गया तो इनने खुआवेगा कौन? अगर यो काम पे चले गया तो इनका देख रेख कौन करेगा, इनने रखेगा कौन? आखिरकार पूरी बड़ी समस्या होगी तेरे लिए, क्योंकि भाई दादा दादी इनका है नहीं घर में, और तेरी सगी सिस्टर है तेरे? हाँ है जी, पांच है। अच्छा। शादीशुदा है जी, कोई किसने टाइम है, इब वो भी आपके बच्चे संभाले हैं। ये भी बात है। इब मेरे वास्ते इब मैं देख रहे हैं जी। तो तने उसके बाद कानून का सहारा लेकर कोई एफआईआर दर्ज कराई हो कोई? करवाई थी जी। हाँ। 1 तारीख ना गया था, 1 तारीख ना संडे था, एतवार था, उनने ली कोनी थाने में। हाँ, फिर मैं 4 तारीख ना गया, वो बोले जो जा ली जा ली है, तैं क्यों पागल हो गए? फिर मैंने गुमशुदा की करवाई जी, कल ने मरगी खपगी उसके घर के मेरे पे ब्लेम टेक सके। उस टाइम तक मैंने कोनी बेरा था उस छोरे के गेले है के नहीं है। फिर 4 दिन बाद मैंने पूरा यकीन होया था, किसे यार दोस्त है, मैंने पूछा था, उसने बा बस स्टैंड पे कहीं देखी थी। अच्छा। दोनों बे। कहाँ, कौन से बस स्टैंड पे? यो मैं बता नहीं सकता कौन से पे देखी थी जी। ठीक, वो ने नरवाना तै आगे कोई बस स्टैंड पड़े, बस में बैठे हुए देखे थे। ठीक। अच्छा। हाँ। कंफर्म था वो? कंफर्म था पूरा जी। बंदा बोला, नु कहा, चंडीगढ़ वाली बस में, नरवाना वाली बस में तेरी सासू चढ़ा के गई है। अच्छा। हाँ। और लड़के के साथ? लड़के के साथ। अब वो लड़के का बाप का भी बयान यही है, उसकी माँ चढ़ा के गई है, मेरे बेटे का कोई कसूर नहीं। वो आपके बेटे ने बचावा है, ये आपकी बेटी ने वे कर रहे हैं, ये मेरे बच्चे रुल गए जी। प्रशासन तो मैं एक ही उम्मीद करूं, जो इतने इतने बच्चा ना छोड़ के जावा ना, आदमी पे तो हर एक हजार कानून लागू है। कानून ही ऐसे बना दिए गए, कानून ही इसे बना दिए गए कि आजकल है ना, जब इस ढाल की कोई मामले हो जावे हैं, तो ठा के एक सर्टिफिकेट दिखा दे हैं, वो लाइसेंस की तरह काम करा है। लिव इन रिलेशनशिप का जो मामला है ना, उसने कई बर्बाद कर दिए, कई परिवार बर्बाद कर दिए। इब इस परिवार में बर्बादी के सिवाय कुछ भी नहीं है। ना तो यो अपने बालकां ने पाल सकता, ना इब उसने टोह सकता। मान ले खुदा न खास्ता भाई, म्हारी वीडियो देख के अगर उसने नू लागे कि भाई ना ठीक है भाई, मेरे पर जो गलती होगी मैं मानने ने तैयार हूँ, तो तू रवि उसने अपना लेगा? ना जी, एक्सेप्ट कोनी करा। इब कोनी? ना, ना। एक्सेप्ट करे। किसे और गेला गू खा लेंदी, राख लेंदे। सगे भाई गेले, हैं, जिसने बा रात दिन नू कहवे थी, "मेरा भाई है, मेरा भाई है," हैं, फिर बा भाई के नीचे सौ सौ का मैंने वीडियो भेजे, इब को रखा जी। वीडियो भी भेजी? हाँ, वीडियो भेजी है और धमकी देवे, ना तेरे बालक तो रुला दिए, तने और मारांगे इब। या है बात मेरे साथ। या बात किसने कही? उस छोरे ने इंस्टाग्राम पे मैसेज लिख के। अच्छा। या करवान लुगाई और बे दोनों मेरे खिलाफ हो रहे हैं पूरे। अच्छा, ये उनने बगावत उनने बगावत कर रखी है। उनकी साजिश मेरी लुगाई की या भी थी, मन्ने मार के जाणे की जी। 6 दिन मैं मेरे ससुराल में बुलाया हूँ लगातार। गोली ला कर रख रखी थी, यहाँ गोली थी, बे मैं बच्चा के कारण फेंक आया जी। नहीं, मैं गोली भी दिखा देंदा। पूरी साजिश थी मन्ने मार के जाणे की। पूरा षड्यंत्र था मेरी सासू ससुरा और मेरी साली का। भाई, इस ढाल के कई मामले आपने सुने भी हैं। इन ढाल के चक्करां में पड़्या पाछे पत्नी कद हद पार कर दे। कदे ड्राम की बात करां तो भाई, कदे पत्नी आशिक के साथ मिलकर भाई जहर दे दे हैं, कोई मतलब भाई फांसी टांग दे। इस ढाल के कई ढाल के इसे मामले आपने देखने मिले हैं। फिलहाल बाकी रवि ठीक है इस टाइम, और नू कहां के भाई बचाव में है, और यो नू कह है भाई कुछ भी हो सका था मेरे गेल्ले। इब जिस तरह यो बतावे है, वो गोली वो तेरी ल्याई होड़ कोन थी? ना जी। तो वो तने पाई कित? मैं तो कदे भी कोन लांदा जी। पाई कित? पाई इत। अच्छा। मन्ने ये ईंट फरोली जी। अच्छा। ईंट फरोली तो उरे दबी होई पाई। वो फरोली क्यों तने? मन्ने किमे शक था। हाँ। भाई, इतने कांड हो रहे हैं, मैं भी मेरे घर में टोहा फोई कर लूं। मन्ने सारा घर टोहा फोई करी। रवि, जो भी बात कहो ना आप, क्योंकि मीडिया, सोशल मीडिया पे जो भी बात कहो, बहुत सोच समझ के, बहुत ही उसमें कहियो, क्योंकि देखो, आरोप लगाना और आरोप साबित करना, दोनों में बहुत फर्क हो जावे। बहुत फर्क हो जावे। मैं तो कहूँ, अगर कोई बात अगर आप गेल्ले, देखो, बीत तो गई है, मैं मानू हूँ कि भाई आपके साथ इस टाइम बहुत दुख का पल है यो, लेकिन फिर भी होशो हवास में, पूरे होशो हवास में, और वही बात बताइयो जो सच है। जो सच है जी। ठीक है नहीं? हाँ, कोई ऐसी बात भाई कल ना आपने महंगी पड़ जाए, ऐसी बात नहीं करनी। मैंने महिला थाने में भी यही सच बोला था, मैंने 1% भी झूठ नहीं बोला था। मैडम ने जी फैसला करवाया था मेरा, ठीक। मैडम ने क्या कहा, 50% गलती तेरी है, 50% इसकी है, ठीक। कोई नहीं, मैं थारा समझौता करवा दूं भाई, तुम घर बसाओ। उस टाइम भी मैं सहन कर ली जी, हैं? जिब आदमी इसी वीडियो देख ले और बहन भाई के नाते में कोई भी आदमी सहन कोनी करता। यानी एक बार तो गलती माफ कर दी जी। मन्ने एक बार गलती माफ कर दी, बार बार गलती माफ कोनी होंदी जी। गलती होवे तो माफ हो जाए, आंखी देखी मक्खी कोई कोनी खांदा जी, हैं? और भाभी भाई गेल है, जो रात दिन मेरे तै नू कह, भाई है मेरा। मैं तन्नू कहूँ भाई कि हमारी जो खाप पंचायत है, हमारे जो पंचायती आदमी हैं, जो इस मामले पे, जिस ढाल के जो मामले हैं, उन पर कड़े तै कड़ी सजा बनावे। और भाई ऐसे कानून बनावे हमारी खाप पंचायत है कि आगे तै इन मामले पर रोक लाग जाए। कोई भी इसी गुस्ताखी करण तै पहले 100 बार तो नू सोचे, अक बे तेरे गेल्ले बनेगी के? इब बनता तो उन गेल्ले किमे नहीं, मौज मस्ती आए दिन कटाए तो भाई वो इस ढाल के कदम ठावे हैं। तो भाई इस वीडियो ने सिर्फ एक संदेश के माध्यम तै आप लोग शेयर कर दो, ताकि आगे कोई भी घर परिवार में जो इसकी पत्नी है, जो उसने इस टाइम यो गलत कदम ठा लिया, मतलब बच्चे होने के बावजूद घर भी ठीक है, यो भी ठीक कमाया करदा, और भाई ठीक खुश रखा करदा जिस हिसाब तै, उस हिसाब तै भी फिर भी वो घर ने छोड़ के चली गई। तो इसे इसे मामले आगे ना होवे और भाई कई लोग समझ जावे, इसलिए इस वीडियो ने कर दो शेयर। मैं थारा भाई विकी, तम देखण ला रहे थे आज का टाइम 69।